हम सखी गोडको दिल घायल कइले बा। डायमंड सत्या रिकॉर्डिंग स्टूडियो भालुई चौक नेपाल। दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा। हाडे लोडे ला खुलल केसिया लोडे ला खुलल केसिया अखिया पागल कइले बा। हम सखी गोडको दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा। मिली मिली अखिया से कोई दिहलु जादू लगता कि मर जाई जाने हम आजू जाने हम आजू। मिली मिली अखिया से कोई दिहलु जादू लगता कि मर जाई जाने हम आजू केतनो संभाली दिलवा सुना केतनो संभाली दिलवा तोहर पीछा कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल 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 कइले बा। पहिला बेटी देखनी तोहे हो गइल प्यार हो लागता दीवाना तोहर बाटे हजार हो बाटे हजार। पहिला बेटी देखनी तोहे हो गइल प्यार हो लागता दीवाना तोहर बाटे हजार हो नीरज शर्माया दीपेश के सुना नीरज शर्माया दीपेश के कजरा कायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा तो हम सखी गोडको दिल घायल कइले बा। डायमंड सत्या रिकॉर्डिंग स्टूडियो भालुई चौक नेपाल।